ओम शुक्लां भरधरं विष्णुं शशिवर्णं प्रतिभुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। ओम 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 ममो पार्थ समस्तक्षयद्वारा परमेश्वराज्ञयां परमेश्वरः प्रीत्यर्थं वल्लूरी लावण्या नाम्नः वल्लूरी श्रीनिवास नामदेश्य वल्लूरी कारुण्य वर्णिका नाम्नः वल्लूरी ज्ञानवे आदिया नाम्नः सकलकुटुम्बानां वत्सगोत्रोद्भवस्य जयेन्द्रपति नाम्नः जयेन्द्र परीक नामदेश्य प्रकाश परीक नामदेश्य संतोष परीक नामदेश्य साक्षित परी नामदेश सकलकुटुम्बानां हर्षदगोत्रोद्भवस्य पणिकुमार नंदल्ला नाम्नः विजया नंदल्ला नाम्नः आदित्य नंदल्ला नाम्नः वेंकटपय्या नंदल्ला नाम्नः सकलकुटुम्बानां साल्बद्री गोत्रोद्भवस्य अरविंद कुमार नामदेश्य अक्षरा नाम्नः गोपाल नामदेश्य भाग्यलक्ष्मी नाम्नः श्रीकांत नामदेश सकलकुटुम्बानां काश्यप गोत्रोद्भवस्य सोनाली वासु अधिकारी नाम्नः सुदीप्ता मंदी नाम्नः संगीता बासु नामदेश्य सहस्रजित नामदेश्य सहस्रात् वासु नामदेश सकलकुटुम्बानां राघुलगोत्रोद्भवस्य कंट्रप्पु श्रीनिवास रेड्डी नामदेश्य वेंकटराघव मल्लिकार्जुन रेड्डी नामदेश्य दिव्या मौलिका नाम्नः देवंशिता नाम्नः ईश्वरी रेड्डी नामदेश्य श्रुति नाम्नः साईनाथ रेड्डी नामदेश्य स्मिता नाम्नः धृति नाम्नः सकलकुटुम्बानां मरीच ऋषिगोत्रोद्भवस्य रघुनाथनाथ नामदेश्य उमादेवी नाम्नः रघुंतनाथ नामदेश्य राजवंशीनाथ नामदेश्य सकलकुटुम्बानां विष्णुगोत्रोद्भवस्य मुरलीधरन नामदेश्य पवित्रा नाम्नः अनुष्का नाम्नः वर्षिका नाम्नः सकलकुटुम्बानां कौशिकगोत्रोद्भवस्य रघुनंदन नामदेश्य श्रीराम नामदेश्य सकलकुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य नित्यो आदित्य अनंता नाम्नः प्रजाक्ता सतीश करेकर नामदेश्य जय आदित्य नितूर नामदेश्य सकलकुटुम्बानां पुष्पगोत्रोद्भवस्य जनार्दन नामदेश्य राश्मी नाम्नः हर्तिक नामदेश्य पूर्विक आर्यन नामदेश्य वेंकटेशप्पा नाम्नः चिन्नक्का नाम्नः सकलकुटुम्बानां तलंति महर्षि गोत्रोद्भवस्य प्रभु नामदेश्य कविता नाम्नः अनीश जयन नामदेश्य वर्षिका लक्ष्मी नामदेश्य सकलकुटुम्बानां वर्षिका लक्ष्मी नाम्नः सकलकुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य राजू नामदेश्य अच्छमांबा नाम्नः पृथ्वीराजु नामदेश्य भारतवर्मा नाम्नः स्नेहा भारत नामदेश्य सकलकुटुम्बानां हरिदासगोत्रोद्भवस्य रवि वाराणसी नाम्नः पद्मजा नाम्नः समीरा नाम्नः अभिषेक नामदेश्य सकलकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य वेंकट बालचंद्र यल्लपगड़ा नाम्नः नीलिमाल नाम्नः वेंकटरोहन नामदेश्य उदयभारती नाम्नः सकलकुटुम्बानां दीपक राज नामदेश्य मोहन कुमार नामदेश्य शोभना कुमारी नाम्नः मिथुन नामदेश्य मिलन नामदेश्य सौम्या नाम्नः श्रीजा नाम्नः अवंतिका नाम्नः महादेव नामदेश्य सकलकुटुम्बानां श्रीनमिनी नाम्नः मुजबूर रहमान नामदेश्य मिलिंद मिंड्रा नाम्नः सकलकुटुम्बानां गौतमगोत्रोद्भवस्य शिवरामय्य मोक्षगुंडम नामदेश्य लक्ष्मी हीमा द्विजा नाम्नः बालनाग दिनकरन नामदेश्य सौम्या नाम्नः आद्या नाम्नः सकलकुटुम्बानां पुनोलगोत्रोद्भवस्य राम श्रीनिवास राव नामदेश्य श्रीदेवी नाम्नः नाग श्रीचंदना नाम्नः
माषा सिन्दूरनाम्न्यः सकलकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य मोहन कुमार नामधेयस्य पद्मप्रिया नाम्न्यः गिरिजम्मा नाम्न्यः अनन्या नाम्न्यः सकलकुटुम्बानां विश्वामित्रगोत्रोद्भवस्य जयंत नागराज नामधेयस्य जयलक्ष्मी नाम्न्यः रम्या नाम्न्यः नागराज भट्ट नामधेयस्य सकलकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य मैथिली नाम्न्यः श्रीनिवासन नामधेयस्य सकलकुटुम्बानां विङ्गिगोत्रोद्भवस्य चन्द्रशेखरय्या नाम्न्यः नर्मदा नाम्न्यः उनामिका नाम्न्यः नवीन नामधेयस्य वरुणचन्द्रा नाम्न्यः सकलकुटुम्बानां कामिल्यगोत्रोद्भवस्य अजय नलपति नाम्न्यः पूजा नाम्न्यः सर्विदा नाम्न्यः नित्यश्री नाम्न्यः सकलकुटुम्बानां विष्णुगोत्रोद्भवस्य सिन्धुलकुमार नामधेयस्य मल्लिका नाम्न्यः सकलकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य विजयानंद नामधेयस्य महालक्ष्मी नाम्न्यः शोभनानंद नामधेयस्य ऋतज्ञानंद नामधेयस्य राजेश्वरी नाम्न्यः सकलकुटुम्बानां कौण्डन्यगोत्रोद्भवस्य जयकुमार नामधेयस्य राजेश्वरी नाम्न्यः स्नेहा नाम्न्यः सकलकुटुम्बानां पूनम दंबला नाम्न्यः दिया पंजाबी नाम्न्यः सकलकुटुम्बानां कौण्डन्यमहर्षिगोत्रोद्भवस्य राजा चंद्रा नाम्न्यः रमादेवी नाम्न्यः सकलकुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य कल्याण विश्वास नामधेयस्य स्वप्न विश्वास नामधेयस्य सकलकुटुम्बानां सिंधु सांडल्यगोत्रोद्भवस्य रोहित कौल नामधेयस्य चंद्रिका कौल नामधेयस्य हेमंत कौल नामधेयस्य सकलकुटुम्बानां वसंत नामधेयस्य सीता नाम्न्यः सकलकुटुम्बानां शिवगोत्रोद्भवस्य मैथिली प्रसाद नामधेयस्य शकुन्तला नाम्न्यः चंद्रा प्रसाद नामधेयस्य आदित्य नामधेयस्य सकलकुटुम्बानां उपेश जोशी नामधेयस्य वैभव दोषी नामधेयस्य स्मिता दोषी नाम्न्यः पुष्पी दोषी नाम्न्यः सकलकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य आद्यन्त नामधेयस्य वसंत नामधेयस्य सकलकुटुम्बानां वलिसिद्धगोत्रोद्भवस्य सोमशेखर नरसिंहराव नामधेयस्य श्रीलक्ष्मी नाम्न्यः वैष्णवी नाम्न्यः श्री महानंद दिनकर नामधेयस्य सकलकुटुम्बानां इंदुधर गौड़ा नामधेयस्य प्रकाश नामधेयस्य गीता नाम्न्यः हेमंत गौड़ा नाम्न्यः सकलकुटुम्बानां शतमार्ष्णगोत्रोद्भवस्य सुकन्या नाम्न्यः आद्या नाम्न्यः ललिता नाम्न्यः भानु नामधेयस्य सकलकुटुम्बानां शिवगोत्रोद्भवस्य मुकेश कुमार नामधेयस्य प्रियदर्शिनी नाम्न्यः सायादित्या नाम्न्यः सकलकुटुम्बानां आद्यगोत्रोद्भवस्य रुद्राज नामधेयस्य सरोजिनी नाम्न्यः सुजाता नाम्न्यः सुशीर नामधेयस्य निकिता नाम्न्यः आवनी नाम्न्यः सकलकुटुम्बानां दम्पतिगोत्रोद्भवस्य प्रशांत नामधेयस्य सुमंतनीबाई नामधेयस्य दर्शत नामधेयस्य आयुष नामधेयस्य सकलकुटुम्बानां मोहनीलगोत्रोद्भवस्य उषाश्री बटुला नाम्न्यः आयान्स चंबाटी नाम्न्यः सकलकुटुम्बानां हर्षदगोत्रोद्भवस्य अतुल नामधेयस्य कौशिक नामधेयस्य सकलकुटुम्बानां गौतमऋषिगोत्रोद्भवस्य गोपाल नामधेयस्य माला नाम्न्यः स्मृति नाम्न्यः श्रेया नाम्न्यः सकलकुटुम्बानां हरिदासगोत्रोद्भवस्य सतीश कुमार नामधेयस्य सीता नाम्न्यः विष्णु सायुश्री बालाजी नामधेयस्य सकलकुटुम्बानां कौण्डन्यगोत्रोद्भवस्य यशस् कुमार नामधेयस्य सुब्रह्मण्या नाम्न्यः अंबिका नाम्न्यः वरुण नामधेयस्य अर्चना नाम्न्यः सकलकुटुम्बानां रेणुगोत्रोद्भवस्य रुद्रेश नामधेयस्य सकलकुटुम्ब ओम आवयोः सकलकुटुम्बानां मध्य नरसिंह द्वादशी पुण्यदिनेन श्री लक्ष्मी नरसिंह होमम् अवनं च अद्य करिष्ये अक्षदान उत्तरदोणदस्य अप उपस्पृश्य